भाई, अपणे हरियाणे के माणसां का तो तमने बेरा ए है, हाजर जवाबी तो मशहूर है ना हरियाणे की, कित्ते भी कांड कर सके हैं ये। और न्यू ए एक गांव में दो भाइयां का आपस में जूत बाज गया भाई जमीन के ऊपर। जूत बाज गया तो वो करड़ा जूत बाज गया, फूटम फूटा, लट्ठम लट्ठा, और मामला पहुंच गया थाने में, और थाने में सीधा कोर्ट में। कोर्ट में जज साहब ने बूझी, "हाँ भाई, के झगड़ा थारा?" उनमें तो छोटे आला बोल्या, "जज साहब, यो मेरा हिस्सा ना देता जमीन में तै।" जज साहब ने बड़े आले तै बूझी, बोल्या, "हाँ भाई, क्यों नहीं देता इसका हिस्सा तू?" ने बोल्या, "जज साहब, ईका किसा हिस्सा, यो तो गैलड़ सै, और दादा लाई जमीन में ईका किसा हिस्सा, गैलड़ का थोड़ी होया करे।" जज साहब ने गैलड़ का नहीं बेरा। बोल्या, "हरामखोरे, गैलड़ क्या होता है?" बोल्या, "जज साहब, यो गैलड़ सै, और गैलड़ का दादा लाई जमीन में कोई हिस्सा नहीं होता, इसतै क्यूकर हिस्सा दे दूं मैं, आप बताओ।" ने बोल्या, "भाई, तेरी बात मेरे समझ में नहीं आ रही, तू एक काम कर, कोई वकील लिया।" अरे बोल्या, "जज साहब, आच्छी बात करो, बात आपके समझ में नहीं आ रही और वकील मैं लियाऊं।" इब जज साहब ने सोची, "वा असली लोरी हो।" बोल्या, "चल ठीक सै, फिर न्यू तो बता दे, गैलड़ के हो है?" ने बोल्या, "जज साहब, मैं बता तो दूंगा, फिर आप गुस्सा करोगे।" जज साहब बोल्या, "नहीं, गुस्सा नहीं करूंगा, चल तू बता।" ने बोल्या, "जज साहब, मान ले, इब तेरा बाबू मर गया।" बोल्या, "हैं?" बोल्या, "मान ले, तेरा बाबू मर गया।" बोल्या, "अच्छा, चल ठीक सै। और तेरी माँ ने मेरे बाबू गेल्या ब्याह कर लिया।" बोल्या, "हैं?" बोल्या, "मान ले।" बोल्या, "अच्छा, चल, मान लिया। और तू अपनी माँ की गैल आ जा, तो फिर तू हो गया गैलड़।"